देख ले, घर में दो दो बहू हैं our new नहीं कि चूल्हे ने ढक द्यां, फेर इनका क्या आंट सै? लिपण आली पहरी मजदूरनी, लिपी जागी वा। शालू, खा लिया भाई इन बन्ने ने भी खून। हाँ माँ। ये डोबरे ने ल्याई है सेती ठाके ने, बनाओगी क्या पे? चूल्हा ढक्या हो रही सै। तो माँ, रात ने मींह आया था, इब सारी रात इसकी पहरेदारी क्यूकर करूँ मैं? अच्छा, तन्ने न्यू बेरा सै मौसम खराब हो रहा सै, इन्हें पहले ही ढक दे रे, भीजे ना रियो। इस घर में सिर्फ मैं तो हूँ माँ, न्यू बेरा पाड़न ने कौन कित सै, और दूसरी के करे, क्या ठीक रहे सारा दिन? मैं तो उसने भी ढक के ना धर रही, उस खातर भी कहूँ हूँ, अक दो दो गड्ढा है, दोनों काम की कोनी। कहंदी तो कोनी माँ, जब तो सर पर खेले है। और तू क्यों बोल जाया करे? ना यो गतंग ठा ल्यूं सवेरे पहली, जो थामने बेरा पाट ज्या। मेरे तो मार ए देगी, हैं? तेरा लाल ना वा खागी। आई घर का ही बंटाधार करण लागी, वा ना दिखती तने, मैं दिखूं बस। बेरा हमने, अक पग फेर होंदे मेरे बेटे ना खागी। फिर के करूं, मनहूस से कित काढूं इबे? क्यों माँ, काढ क्यों ना सकती? तू तो ढील दे रही सै ना, दुनिया का विधवा हमारे पहला दिन बाहर, और तू है साल डेढ़ हो गया, ईब लेके धोखेगी उसने आड़े म्हारे सर पे। एक औलाद बची है तेरी, इसा ना हो इसका ग्रहण उस पर भी पड़ जा। तन्ने तो कह दी अक बाहर काढ दे, यो गाम राम के कहेगा, अक छोरा मर गया, विधवा होंदी और बाहर काढ दी। ठीक सै माँ, सोचे जा गाम राम की, मत काढे, मेरा के सै। इस आंगण में एकाधा नाम का और पलड़ बिछ जा ने, जब देखूंगी यो गाम राम के कहेगा। मैं न्यू कहूँ सूं, ढंग तै बोल ले एक तो, सुथरा बोलना सीख ले, या क्या भुंडा ए बोलना सीख रख्या है के? मेरा भुंडा सुथरा बोलण तो हो के है? ग्रह तो उसकी कुंडली में ने, वे कुकर सुधारेगी, न्यू बता दे ने। अर ले, बना लिए खुद ए चा। गलती मेरी है, आगी मैं टोपिया ठाके। पहले ही फूट रहा सै, इसने और फोड़ देता हूँ, जणे इसने लिप दी हार हो रही सै। चंडाल किते की। देख, ऐसी सी बहू हो सै। अरे न्यू नहीं हो जाया करे। एक तो माँ की साइड तो बोल पड़ा ना, उल्टी पतंगे लगाओ है मेरे। अरे एक बात ठीक भी कहो सै, जमा मानू तो बेटे न तो खाए गई। अरे का तो नूर खाओगी, उसे नहीं देखो मैं करे के सै। होगी शुरू तड़के पहली, यो है काम इनने। न्यू कोनी एक आदमी घर तै जागा तो मूड किसा रहा होगा, किसा नहीं, कोई मतलब नहीं। दोनों की दोनों एक सी हो रही हैं। कौन दोनों? कौन दोनों एक सी हो रही है? थमे, और कौन है? हाँ, मैं तो बुरी हूँ। तेरी माँ ने मैं बुरी लागूं, तन्ने मैं बुरी लागूं। एक काम करूँ हूँ, अपना भाई धोरे फोन कर दूँ और अपने घर चली जाऊँ। बस, कह दी तो घर आ जा। अरे यो है घर हो ब्याह के बाद में लुगाई का। तो तुम भी समझो ना या बात। मैंने कराया के था? अच्छी तो चाय बनाने गई थी, तेरी माँ सर होगी मेरे। अरे तो माँ सर होगी, बुड्ढी है, उसका तो दिमाग चल रहा है। तू तो सोच लिया कर कम तै कम। कितना दिमाग कोना चल रहा, 2:30 बजे मींह आया सै, बता मैं चूल्हा धोरै बैठी रहूँ, क्यों बरसा गार में इसने ढकूंगी? तो ठंडा दिमाग तै भी समझा सकै है, मानेगी वा। सारा दिन छाती पर मेरा मूंग दला है, मन्ने बेरा वा कितनी समझा है, कोई ना समझती। और उसकी छोड़ तू, मन्ने नू बता, यो सांप क्यों रखा है घर में? सांप? के बोल रहा है? मेरी माँ सांप लग गया कितना? क्या बात है, तन्ने तो माणस की पिछाण भी है। अब तक हम तो तेरी माँ भी कोना, पर मैं तेरी माँ ने ना कहती, मैं तो तेरी भाभी बदली कहूँ, क्यों बिठा रखी है वा इस घर में? बेरा है, मन्ने माँ तो कई बार कह ली, और माँ ने फोन भी कर लिया उड़ा, लेकिन इनके घर के कोनी आवे, उनने ही बेरा म्हारी छोरी इसी मनहूस सै। क्या नाम थी, खानदान ने तो उनका है कोन्या, विधवा ने कड़ छाती पे बैठाओगे। पर आट या सै ने, देखो थारे भाई थे जब तो दूसरी बात थी बे, ये खामखा बराबरनी बन के बैठेगी या, तड़का घर में तै जमीन में तै सब की बंटवाओगी, कहना चाहिए। और डर इस बात का भी सै, विधवा लुगाई सै, गाम राम कितना भला हो, तन्ने बेरा तड़के यारा ने खंड दे हांडेंगे, तेरा बाप की इज्जत जागी वा न्यारी। जमीन के लोभ में तो या उरा पड़ी ना, कदे की जा ले रही बना। अरे बच्चे के गया इसका, जब ये तो पड़ी है, बहुत मनहूस पल्ले पड़ गई म्हारे तो। तू नू ज्ञान कर, इसने, इसके गेली ना लड़ाई करनी शुरू कर दे, जिब पंडा छोड़ेगी औरत। चलो देखो मेरे पे जो बने। तुम क्यों वार करो, टिफिन पैक कर दिया मैंने, ले जाओ जाते। टिफिन तो पैक कर दिया, शाम ने ना आज लेट हो जाए, कदे उड़ा फोन पर फोन करे फिर। क्यों? क्यों कहती, काल का काम पेंडिंग बच रहा आधा, वो भी करना हमने। आदमी, ये तेरे काम कड़े पेंडिंग चाले हैं, सारी समझू मैं। पागल ना बनाया कर तू मन्ने, टेम टू टेम घर आ जाइए। ओ, ठीक सै, जान दे मन्ने। देख्या, कॉलेजा में एक्स्ट्रा क्लास और ऑफिस में एक्स्ट्रा काम, घर ले बैठा करे। इतनी के पागल हूँ मैं। ए मनहूस, के करण लाग रही सै? इब कोसी चाल चालण लाग रही सै? शर्म कोनी आंदी के तन्ने, बेशरम है? मन्ने के कर दिया माँ, मैं तो सूरज ने पानी देऊँ थी। सूरज ने पानी दे, आंधी तो मेरा बेटा ने खागी। मेरे घर में तो अंधेरा कर दिया। इस सूर्य ने पाणी देके किसका घर में चांदणा करेगी बे? न्यू तो बता दे। माँ, कैसी बात करण लाग रही है तू? मैं विधवा हूँ, तो इसका मतलब नू कोनी के पूजा पाठ कर लूँ? ये सारे धर्म कोनी कर सकती के मैं? कोन्या कर सकदी। एक सुहागण भागण कर सकै सब किमे। विधवा का कोई हक कोनी। सही है माँ। काम सै वो तो तेरे पै करया कोनी जांदा, वो चूल्हा फुट्या पड़्या, उसका तो गार की लोदी लागती कोनी। इसने लाग जा सवेरे पहली पाणी सींचण नै। माँ, माटी खत्म हो रही है, बाहर तै आवेगी। अर थमने बेरा है, बाहर मैं जा नहीं सकती। बाहर क्यां नै जाओ थी? बाहर तो तेरे पर्दे लाग रहे सै, बाल लाग जाएगी, बाल में तो काली हो जाएगी, गोरी चिट्टी है ना। माँ, तम मन्ने किते तो जीण दो। बाहर जाऊं, जद थमने मैं बुरी लागू हूँ, जद मन्ने नू कह दो हो के बेरा किस तै मिलण जा है, अर घर में रहूं, जद मैं थमने बुरी लागू हूँ। नू बता दो, मैं के करूँ इसा जो थमने ठीक लागे? मन्ने ठीक यो लागे सै, खारिया कुआ और उसमें डाक मार ज्या, और ऊपर मोटे मोटे गेर दूंगी भाटे, जो तेरा सांस सै वो भी लिकड़ ज्या। यो सांस तो जदे निकलेगा, जद भगवान की मर्जी होवेगी, उससे पहले तो मेरे हाथ में भी कोनी। यो भगवान तो आवे कोनी, कोई और ए बन के आओगा तेरी खातर तो भगवान। इस भगवान तै ना जावत है, एक आध दिन और खा के जागी, न्यू ए ना टपे तू उरे तै। गोदी ना आंगली ने बेरा ना कड़े ते मनुष पल्ले पड़गी। किस घड़ी की बड़ी थी इस ढूंढ में आके ने, सारा ढूंढ का मलियामेट कर दिया। हंसदा खिलदा परिवार था मेरा, बेरा ना के चाहवै सै। ज्वार काट। राम जी भी चार बूंद गेर ते दे है, लेकिन उमस अर घोट इतनी बना दे है। ओहो। इतनी फसल कोन्या जामे जितना अड़ंगा जाम जा, बता अड़ंगे का के बीज गेरा जा सै। राम राम ये भी चाचा। जाम जा। राम राम। काट ली बाजर? हाँ बेटा, बस लग रहा हूँ। अच्छा। और निंदर बेटा, ठीक सै? बस ठीक ठाक। और तेरे बाबू जी? बता, एक तो तू खेत में रहने लग गया। हाँ। ना तो मेरे बाबू धोरै आया जांदा। इब सी आसंग भी कोन, तने बेरा है। के कहन हो गया? बस थोड़ा है वो, तने बेरा है, पेट आला पिंडस आला दिक्कत है। अच्छा रे। और मैं आया, फिर चाचा, मन्ने सोचूं किस मुंह तै कहूँ और किस मुंह तै ना कहूँ, शर्म हमने भी आवे है। बेटा, शर्म तो मन्ने भी आवे है, मैं जानू हूँ तू के बात कहना चाहो सै, पर बेटा के करूँ, मजबूरी तो मेरी भी सै। पर चाचा देख, कोई बात ना, अपना घर की बात है, न्यू नहीं होगा, अगर घर के ने पीसे दे रखे हो ने, तो उल्टे देने का नाम नहीं लेने। छोरी तेरी थी, ब्याहनी तन्ने थी, पर हमने नू लाग्या अक मेरी भाण का ब्याह हो सै, ब्योत तेरा भी कोन था अर ब्योत म्हारा भी कोन था, लेकिन फिर भी हमने तेरा सहारा लगाया। आज पूरे 3 साल हो गए चाचा, जब तू उस टिंगर ने कहो है, तो ईब ने यो कर्जा उतर जा रे। पीसे की जरूरत हमने भी सै, पर तम हो देण का नाम में ना ले रहे ने। बेटा, तू मन्ने के छोरे तै कही कोन्या सै, पर वो बाहर रहण लग गया, अपने बालकां ने ले गया। जब भी फोन करूँ हूँ, कदे न्यू कह दे यो खर्चा आ रहा है, कदे न्यू कह दे वो खर्चा आ रहा है। बेटा, मैं तो इब कहन तै भी शर्मावण लग गया उसके आगे। चाचा, तन तो इसी बात कर दी, जणु घर में खर्चे थारे थारे हों सै, खर्चे म्हारे भी हों सै, लेकिन जब इंसान ने नू दिखे ने, अगर दो पीसे किसे के तारने हैं, तो खर्चा कम करके बचा के तार सके सै। बेटा, मन्ने तो के खर्चा कर लिया, तने बेरा है, मैं खेत क्यार काटण खातर दो मजदूर भी ला सकूँ हूँ, पहले लाया ना करता, इब अपने आप पाप रे होया रहूँ हूँ, क्यों? दो पैसे बच जा। बेटा, मन्ने भी थारी पूरी पूरी सोच सै, थारे पैसे देने हैं, लेकिन बेटा, थोड़ा टाइम और दे दे। पैसा काम, पैसा तो सध्या रे मैं जाणू सूं, भाईचारा बीच में नहीं आना चाहिए, लेकिन बेटा, पैसे के कारण भाईचारा बिगाड़ना भी नहीं चाहिए। चाचा, जे इतनी फिक्र हो ने, तो इब ने तू सारा कर्जा दे देंदा। रही बात, ना तो मैं आपने ज्यादा कुछ कह सकदा, मेरे सागी चाचा जो रह गए, पर वा बात सै, इब मेरा बाबू न्यू कोन कह सकदा, क्योंकि मेरे बाबू के आप भाई रह गए। जब किसी और ती मन्ने यो पीसा दे रखा होंदा ने, तो ईब ने कदे का कढ़वा जाणू था मैं। बेटा, एक बात बता, देख, तू भी बहुत अच्छी तरियां जाणे है, गरीब माणस ने कर्जा तारण खातर भी कर्जा ठाणा पड़्या करे सै। इब मैं थारे पैसे देवण खातर दूसरी जगह हाथ उधारे भाई गूठा टेक भी दूं तो अगला न्यू मांगेगा कि भाई तेरे धोरै गारंटी के है देण ने, बता। इब मैं अपने आप कराया के ढूंढ में पड़्या हूँ, तने बेरा हुआ जब तै वा छोरी तेरी बाण भाई राम ने उसके ऊपर दुखां पहाड़ गेरे है, ना तो इब ती तो ब्याहण की ना होली है, और इब देख ले वा विधवा होली। तो बेटा मेरे कान्या ना तो उस कान्या देख ले। ठीक सै चाचा, बस मैं न्यू कहूँगा, हो सके ना तो इबकै आली फसल पै पूरी पूरी कोशिश करियो। बेटा। क्योंकि मेरी बात सुनो, ढूंढ हमने भी बनाना है। छाया तन्ने बेरा है, इब ती चेजा ना लगाया है। अर कल नै घर के मेरा भी रिश्ता देखें, मेरा भी ब्याह करेंगे, कड़ै बाड़ूंगा उसने लेके मैं, जब तक घर नहीं बनाऊंगा इतने। ना बेटा, कति साची बात कह है, जरूरी है रे भाई, दूसरा कमरा कोई सा पोर्शन होना जरूरी है। तड़के नै बालक नए भी आवेंगे भाई, उन्हें सारी चीज चाहिएंगी। एक दांती और ठा ल्या, कटवा दूंगा, अभी तो खेत में आ रहा हूँ मैं, तू एकला काटेगा, सारा लगा के। बेटा देख, थारी ये तो बात सै, ये हमने ना तो जीवण देती अर ना मरण देती। बेटा, जीवां तो कर्जा नहीं जीण दे, अर मरां अर तो भाई थारा लाड कोन्या मरण दे, हम तो बीच बिचाले के होके रह कोई गए। बात कोनी चाचा, ये तो न्यू ए चालदी रह सै। पर ये बता, मैं खेत में आ गया, तू जवार काटे एकला दुखी होगा, इतनी की मेरी काट ल्यूंगा, अर इतनी की तेरी कटवा दूंगा, हैं? ठीक सै। दांती लिया। बड़ा स्याणा बेटा, ले मैं ले आऊं, बैठ तू इधर काट। सुणै के? क्या मरगी? सुणै के? पाणी लाइए एक गिलास। के ले आओगी आज की तारीख में? न्यू बेरा किसने? देवर। तू पाणी लेके आई, भाभी वा कड़ै गई? वा अंदर होगी, सुणा कोनी होगा उसने। तन्ने सुणगी अर उसने सुणी कोनी है। तो फिर के बात होगी देवर, मन्ने ला दिया पाणी, बात तो एक ए है ना। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, तड़के नै ऑफिस जाओगे ना, तो मन्ने दवाई ला दियो। दवाई? हाँ। के हो गया? मेरा कई दिन हो गए, सिर का दर्द कोनी जा रहा, के बेरा के बात हो रही है। देख ले भाभी, जै आराम हो जा तो ना फिर ले चल। के है? किमे ना वो। तू तो थी कोनी, भाभी पाणी लेके आई है। मरगी थी मैं। मरगी थी। कड़ै चली गई थी मैं, भीतर तो थी। अर तन्ने ये पाणी देणे, पाणी मारणे, ये काम आवैं के? जीजी, कैसी बात करण लाग? हजार बार कह रखी है, मेरा आदमी तै दूर रहा करे, पर तेरे समझ में ना आती। तो देवर तो मेरा भी होगा ना यो, हक तो मेरा भी होगा इस पे। धणी गैल देवर होया करे, रख लिया री, तन्ने तो धणी ना छोड़्या, किसा देवर है, तेरा नहीं लगदा किमे। अर तू, के बात, जब देखो तू इसे तो बतलाता पावै, के जी में? मैं चली जाऊं घर छोड़ के, या बसा लेगी फिर तेरा। जबान संभाल की बात करया कर सालू तू, तन्ने बेरा किस नाते पे उंगली ठाण ला रही है? भाभी वा मेरी माँ समान है। जा, डाट ले झाल ने, तेरी माँ मरी ना सही बे, जो तू दुनिया ने माँ बनाता हांडै सै। और इसका के सै? या तो मौके ढूंढती हांडै है, तेरा समझ में ना आती चीज। आपणे तो खागी, दुनिया कन छोड़े कोनी बे। जीजी, बोलदे हाण न्यू सोच लिया कर कि मैं के बोलण लाग रही हूँ। अपणे मांग का सिंदूर मिटा के कौन राजी है? मन्ने सीख देण की जरूरत ना सै, अक मन्ने के करणा चाहिए, के ना करणा चाहिए। या तो और छाती मान मारी, तो तन्ने राख रहे हाँ, ना तू एक दिन घर भीतर राखण की कोन्या, ठीक है? रे डायण भी न्यू कह्या कर सात घर छोड़ दे है, तन्ने तो अपणा खसम कोन्या छोड़्या। तू बात करे है के? अर आखिरी बार समझाऊं आज, जै दोबारा मन्ने माखी की ढाल इसका बाहर का मंडराती पागी, तो कह तू नहीं, कह मैं नहीं, फिर एक कापा तो खत्म होगा। और ये भाभी, रहण दे रिश्ता निभाण ने, किसका सहारा भाभी बोला है तू? कड़ै तेरा भाई? लकड़ ले आई बे, आड़ै लठ बजवा के जागी म्हारा जमा। सालू, इतनी अत्याचार ना करया कर, बड्डी हुआ तेरे पे। माँ, माँ ए। डट जा, बड्डापण ही दिखाऊंगी मैं। माँ! के बिजली पड़गी? बिजली ना पड़ी, आड़ै पूरा बादल पड़ेगा, बाढ़ आओगी, बाढ़। कलेश करवा दिए इब। कलेश क्यों? बताऊंगी थारी सच्चाई, पीछे तो क्या चल रहा है। क्या चल रहा है? क्या हो गया? देख ले माँ, वा हरामखोर बरांडा आड़े खड़ी थी और उसके लिए सब मीठा बोले था, मेरा आंधे मैं पड़ा है, न्यू कह तेरे तै बड्डी है, इज्जत तै बोल्या कर। माँ। इतनी बात सुना के गई है मेरे पे। और के चाहवै सै तै? माँ, इसी किमे बात कोनी, माँ। तो इसी के बात सै? तेरे पर डोरे डालण लागी के वा? उसके स्यामी मेरे तै न्यू कह अपणी जबान संभाल के बोल्या कर। मन्ने तो आंदी है पाणी। देख ले, फेर आ ली है माया। के चाहवै इस पर न्यू पूछ ले। किमे कोनी चाहूँ मैं तो। तो इसतै अलग करणा चाहवै है के? कोनी पड़ी के तेरा कालजे में ठंडक है? ना माँ, मैं क्यों चाहूँ थी न्यू? मैं तो या बात कहूँ थी कि ऑफिस तै आया थका हारा, इसने आराम तो कर लेण दो। आंदे इस गेल कलेश करण लाग गे। हाय रे फूटे मेरे करम, देख ले माँ, इसा तो लोग पल्ले पड़े आ रही है, देख ले आ रही, डाका डाला इसमें भी। सालू, माँ। माँ, के बात है? खबरदार है और भौजी। के बोल, बढ़ रही है तू? क्या खतरा है इसका दौरा है? इस माँ, इन्हें अच्छी लंबी कर दे आज। माणस और माणस का बीच से तो सुधर जाए। बता दे। ना माँ। तो? ऐसी कोई बात माँ, यो माँ, मैं क्या ना? अरे इसतै दूर हो जिए बस, बता दी तन्नै बात, ना मैं भूल जाऊंगी। अक तू मेरे बेटे की बहू है। घणी आगे पीछे मंडाण दी छिकी कोनी है के तू? आ रही है इसका ब्याही। इसने बेरा है किस टाइम रोटी देणी है, किस टाइम पाणी देणा है। तन्नै घणा ज्ञान है के? अपणा तो खागी। अरे भी इसने, इसकी लाग रही आरती तारण ने। चली जा भीतर ने, ना दिखा तू मने। चाल जा, ना मारूंगी मुंडा सिर का मैं। मारया ही क्यों ना, गल जा रही इसमें, खत्म हो जा सुसरी। किसका फोन आ गया रे? हेलो, राम राम डॉक्टर साहब। ना जी, इसी तो पहली किम्मे दिक्कत कोनी हुई थी। के बोलण आ रहे हो जी आप? माँ कोनी बण इसका? ना ना जी, इसी तो कोई दिक्कत कोनी। देख लो जी, दवाई पाणी तै किम्मे हो सके तो। ना जी, आप भगवान हो, डॉक्टर तो आपने बेरा सब कुछ कर सका। माँ कोनी बण सका, के दिक्कत होगी? माँ, माँ, माँ कोनी आवगी। अरे के हो रहा सै? क्यां तै किलकम किलका हो रहा सै? माँ। हाँ। उस डॉक्टर का फोन आया है अर उसने नू कही है कि सालू कदे माँ कोनी बण सका। हाँ? पर वो तो नू कहती ना, मैं इलाज कर दूंगी। महीना एक हो गया उसने रुपये लेते ना, अब तो दिन में बुलाने लग रही है। बेटा, थारे समझ में ना आ रही, मन्ने बुझा कर आई थी ना, यही बात बुझा आली ने कही थी। माँ। इसकी कोख बंधवा राखी सै। तो माँ वा इतनी इतनी दवाई दिया करती, पत्थर रुपया लिया करती, उसका के? तो बेटा, इब किमे टेस्ट में आई होगी, जिदे बताई होगी उसने। अक वा बावली सै, अक अपणे धोरे तो बताई है बात। ना माँ, ये स्याणे, बोला डॉक्टर स्याणे घर खाणे हो। अच्छा, जो काम की बात बता दे तो वो घर खाणे हो सै। उसका किमे आगे आई है जिब्बे बताई है, ना और आई कोनी बताई। ये आगे पहली कोनी आई थी। दुनिया बैठी रह सै अर नाम लिखवाणा पड़े सै उड़े जाके, जिद आवे नंबर है, न्यू तो नंबर भी कोनी आंदा। ये क्या होगा माँ? क्या होगा बेटा? बता दे ना तू। किस्मत माड़ी हमारी। बेटी, एक तो बेटा न्यू चल्या गया अर इसकी भगवान ने नाम ही मिटा दी। इसा के हो सके है? कोनी हो सके। माँ, मन्ने तो लागे मेरी किस्मत ही फुटोड़ी है। तेरी कोनी बेटा, हम के दूर सां तेरे तै। अरे मेरी भी तो, मेरे के सपने कोन थे अक मैं दादी बनूं, मैं भी तो अपने पोते ने खिलाऊं। माँ, किस्मत तो मेरी होगी ना, फूट गई, बता। ऐ माँ, मैं के करूँगी ये? और जिंदगी बिना आंसू ला थोड़ी कट्या करे। ये तो इसी बात, मेरी बात सुनो। डॉक्टर तो और भी महंगे महंगे बतेरे हैं ने। अभी किते बाहर इलाज करवा लेंगे। तू न्यू बाहर जा डॉक्टर धोरे, नू कोई उड़े बड़े डॉक्टर हैं। तन्ने नू बेरा है, एमबीबीएस है वो, उसते बड्डा डॉक्टर कोनी उरे। ना कर सकता भगवान मेरे गेल, कि मैं तो हल लिकड़ागा। बेटा, ठीक कह सै बहू, एक डॉक्टर के ऊपर कदे नहीं बैठना चाहिए, दूसरी जगह जरूर दिखावांगे। लाग जा मन माना ताला का ताली, अर म्हारी सुन ले भगवान। हाय माँ, पर लुगाई है के जिसकी गोद ना भरे? नू कह भला लुगाई संपूर्ण जब बना करे, जब वा माँ बन जा। ठीक है बेटा। सालू, तू चिंता ना कर। माँ, अपे इसने तड़के हिसार लेके चलांगे, उड़े और भी बढ़िया डॉक्टर हैं। बेटा, हिसार कोनी, चाहे तो दिल्ली ले जा, फिर बढ़िया डॉक्टर के दिखा दे। पीसे का तन्ने ना सोची हुई, पीसे की कमी सै, मेरी बहू ने बरोबर तोल दूंगी मैं रुपया का। देख, इसका दिल के ऊपर के बीती होगी या बात सुन के, बाकी तो इसका भी कोनी। ठीक सै बेटा। चाचा। हाँ बेटा। के बात? क्यूकर कट्ठे कर लिए सारे? अर फोन पर पूछी तो तन्ने फोन पर भी नहीं बताई ने। इसी कौन सी बात होगी? बेटा, फोन पर मन्ने न्यू ना बताई, मैं कहा कट्ठे होके और फिर आपस में एक दूसरे के गेल मिलकर बात कर कर जब कोई फैसला लेंगे। चाचा, इसा कौन सा फैसला लेण पर मजबूर हो गया तू? अक सारा कुणबा कट्ठा करना पड़ गया? किमे गलत कहानी बन गई के? बेटा, गलत तो या बहुत पहले बन ली थी, जिस दिन म्हारा बटेऊ चला गया था हमने छोड़ के। बाकी ले घूम फिर के नहीं बताऊं, बात बताऊंगा तुमने। बता, बता चाचा। भाई, रजनी, वा बूढ़ी रजनी ने कर रही है दुखी। है। अब उसने भाई खानते पीनते, उठते बैठते, भाई कोई भी काम करती हाण उसने रोके जा है, टोके जा है, हाथ ठा दे है। म्हारी छोरी है, तने बेरा है, संस्कारी है, वा बोले कोन्या, अर इस बात का वा नाजायज फायदा ठा री है। तो चाचा, या बात तू आज बताण लाग रह्या मन्नै? तू जिस दिन तै दुखी करण लागी, उस दिन बता सका था, भाण मेरी भी सै, अर मैं तेरे बातां में के कानां में काढ़ी थी, हैं? अर फेर भी तन्नै मेरे ती मुंह माथा नहीं फूक्या ना, मैं जाके कम तै कम समझा तो आऊं रे। मौसी नै थोड़ी बहुत धमकाया और दाब्या और। भाई, जब इतनी बड़ी बात बन रही है, तो अपने रजनी नै घरां लिया। भाई, एकदम तो इतने बड़े फैसले नहीं लिए जाया करते सैं मोनू। मैं एक बेटी का बाप सूं। चाचा, ज्यादा मन्नै बहुत सोच समझ के काम करना पड़ेगा। एक बात बताऊं के? एक काका नै तो अपनी छोरी ब्याही कोनी सै। जिस दिन छोरी ब्याह देगा ना, उस दिन इसनै बेरा लाग जाए, फैसले एकदम लिए जाया करें, अक सोच विचार के लिए जाया करें। हाँ, अर रही बात बेटा नरेंद्र, वा तेरे आली, तू न्यू कह था कि बताई क्यों ना, इब क्यों बतावै है, या है अर वा है। बेटा, मेरे ती रजनी नै पहले भी बताई थी ये बात, लेकिन रजनी ए नाटगी थी। न्यू बोली, बाबू, तन्नै फोन करके कती कहण की जरूरत नहीं, ना उड़ाण की जरूरत सै, मैं अपने आप देख लूंगी। भाई, वा नाटी तो मन्नै अपनी जबान दाब ली थी। इब भाई, जब वा फोन पर रोण लागी, फिर मेरे पै रोक्या ना गया, जब मन्नै थारे तै बताई है। भाई, मन्नै बताओ, के करणा चाहिए? कोई बात कोनी चाचा, इस बात का समाधान लिकड़ैगा। इब जीतू है, यो सारियां नै किते न किते फैसले में जाया ही रह सै। कदे कोई बुला ले, कदे कोई बुला ले, यो जो फैसला लेगा, सोच समझ के लेगा। भाई जीतू, तेरे मन में के है, तू बता थोड़ा। इसका दिमाग भी तेज चालै थोड़ा। ताऊ, मन की बात तो या सै, देख, सारी कोशिश करके देख ली है, साल भर हो गया हमने बाट देखदी भी, उसकी सासू सुधरे जा, सुधरे जा, लेकिन नहीं मानने। तो भाई, अपनी भाण बेटी सै, के बेरा के सोच ज्या, कोई बड़ी कहानी हो, इस तै आच्छी भाई घर में ल्याउण में ही फायदा। बता चाचा। ना, ठीक कहो जीतू। चाचा, हैं? एक बात भी ठीक है, इब अपनी छोरी रहेगी, आप ही नै ख्याल रहेगा, उन्हें क्यों चिंता होती उसकी? सही कहा। तो वो इतनी गेल करण लाग रहे सैं, जिब आपां नै बेरा पाट लिया तो तड़कै न्यू कह देंगे, हमने तो फोन करया था, ले जाओ थारी नै, हमने ढील बरत राखी सै। सुन चाचा, क्यों ढील बरतां, क्यों ना आप इकट्ठे होके चालां? मैं भी न्यू सोच रहा हूँ बेटा, बेरा है के है, यो म्हारा देश सै ना, दुनियादारी सै, इसमें बेरा ना कित तै या सोच पनप रही सै, या जो आज ती है ना, समर नहीं पाई है। आज भी लोगां की वाए सोच सै, अर कोई विधवा हो जाए ना, अर तो उसनै विधवा ही रह लेण दो, उसनै के दूसरे ब्याह करण का हक कोन्या, दूसरे उसनै अपनी दुनिया बसावण का हक कोन्या। ये बेटी है, या औरत की जात सै, या शर्मावै है, किसे तै कह नहीं पावेगी, लेकिन मन में बहुत घणे अरमान हो जाए। इस उम्र में जो विधवा हो जाए है, उसके धोरै बेटा के रह जाए है? तो मैं न्यू सोच रहा हूँ मोनू, म्हारी छोरी नै हम लियावां हां, ल्या के बतेरी उठ बैठ सै भाई, गाम राम की, मेरी, थारी, इस भाई की। भाई देख के कोई सुथरा रिश्ता बढ़िया हा, अर भाई छोरी नै दूसरे ब्याहवांगे, नहीं तो या छोरी तो न्यू तो सूख सूख के कती, या तो कती ए जा लेगी भाई, खत्म हो लेगी कती। चलो। अरे तो फिर एक बात और भी तो सै ताऊ, म्हारी भाण तो इसी सै, मर जाएगी लेकिन जबान कोनी काढे। ठीक है। हमने सोचनी पड़ेगी इसके बारे में, कोई ना कोई फैसला हमने लेना पड़ेगा। चलो, फैसला ले ही लिया चाचा। मुंह में दही जमाए काम चाले कोन्या भाई। कोनी चाले ना, कट्ठे होके चालो, और उड़ै बूझ के, और उनका मन में के चल रहा है, के ना चल रहा है, जो भी मन में होगी उनके, भाई म्हारा मुंह पर कह दियो। कदे पाछे तै फेर तम के बात बणांदे हांडो नै, और दो चार आदमी उनके भी इकट्ठे करांगे, फैसला करके फेर ल्यावांगे। सही बात सै, नहीं राखी जांदी हमारी, ले जावांगे। अरे हो रहा है फैसला, छोरी दुखी है ना, तो घरां ल्यावां भाई। ठीक सै तो भाई। बस, इब न्यू ना है कि भाई तू ठीक ठाक रह लिया करे, आगे तै रोला ना करिए, छोरी नै दुखी ना करिए। भाई हमने उड़ै राखणी ए कोन्या भाई, सीधी सी बात सै। क्यां के ठीक ठाक रहवै थी भाई, गोदी आंगली हो, टाइम पास हो जाए उसके सारे, लेकिन ये का टाइम पास हो तो दुखी करे सै। थारा खातर मैं होक्का भर ल्याऊं। जा बेटा, तू होक्का भर ल्या। और ठीक बेटा, तू एक काम है जीतू, तू जा चार गिलास पाणी भर ले मेरे पैंडे में, जा। ठीक है चाचा। शालू। हाँ माँ। के करे बेटा? ए माँ, चावल समारूं। चावल समारे सै? आए, रोटी तो किमे पो दी थी मन्ने, चावलां के करे सै? कोन्या माँ, जी ना करता ना, आज तक दुश्मनी सी होण लागी। चावल दावल बना लूँ माँ, खा लेंगे इस बहाने। हाँ, या बात तो ठीक है बेटी। खीर करण जोगे तो भगवान ने छोड़े कोन्या। ठीक है सै। बेटा, एक बात करनी थी। क्या हो गया? जे तू बुरा ना मानना तो किमे बात करूं तेरे तै। मैं किस बात का बुरा मानूंगी? इस लायक के भगवान ने छोड़ी मैं? के बुरा और के अच्छा? बता, के बात है? मैं न्यू कहूँ सूं, इसके बाप की तो इतनी गुदड़ी कोनी अक इसने और किते ले जाके नै गाड़ दे। किसकी बात करे? यार, एक मनु सै। अच्छा, बड़ले की के? तो इसके बाप की गुदड़ी कित तै होई थी? एक बार मुश्किल तै ब्याही थी उसने, तो उसे हमने न्यू सोचा था अगले गोद गोद में ले जा, वो तो आप पर ले थे। अगला ने शर्म दिखा थी, लोक लाज दिखा थी, तो कोन ल्याई चुंदड़ी उढ़ा के, ना वो तो यह चाहो था। अर मैं न्यू चाहूँ हूँ, भगवान ने तो बेटी तेरी तो सुणी कोनी, यो लत्ता इस छोरे को उढ़ा दे। माँ, के कहण लाग रही है तू? अरे या तो चाहे कर दी ये सब, इब तू भी इसके गेल होगी के? ए मैं इसके गेल कोनी, इस घर की भलाई चाहूँ सूं। बालक हो जाएगा, इस घर तै देंगे। मैं कोशिश ना महारानी बना के बिठाऊँ सूं बेटी। माँ, थारे बेटे ने जाणो हो ने, के बेरा पाछे उसका मन बदल जा और मन्ने हटा दे आड़े ते, उन्हें राख ले फिर। ना ना, इसा तो मूल भी कोनी होण द्यूं। तू के सोचे सै? बहू तो तू ही रहेगी, अर तेरे बरगी जै या भी हो जाए तो घर चाल जाए। इसने घर का नरक बना दिया। बेटी, वो तो न्यू मर गया, तेरी भगवान ने न्यू कोनी सुनी। तू इस ओड बड़ा घर का कौन वारिस, न्यू तो बता दे। या तो मैंने भी देखा माँ पड़ी, जब मेरे औलाद ना होई ना, तो इस घर की तो नाम ही मिट जाएगी। और देख ने, फिर है ना भगवान ने किन कर्मां की सजा दे दी मेरी ती तो। समझ में ना आ रहा, के करूँ, कौन सा धाम पूजूँ। सुन ले तो, आज डॉक्टर ने मना कर दी, तो ये फायदा भी के है? तो बेटी, इतने रुपये लगा लगा के डॉक्टर बने हैं, ये के कोई पागल थोड़े, इन्हें किमें लग गया जिद्दे तो कही सै। कुकर अपना आपा समझाऊँ, न्यू बता ने, गोद भी ना ले सकते। तू ही बात बता माँ, बिराना खून कुकर रू मानेगा, आज नहीं तो तड़का रंग तो दिखावेगा। ए जिब्बे तो कहूँ सूं, अपनी छाती में मुक्का मार ले, के जा सै। रही बात तेरी, तेरी तो कदर रहेगी वाए। अर छोरे ने मना लिए बेटी। ठीक सै माँ, करड़ा कालजा करके जो तू ओड़ फैसला लेण लाग रही है, मैं तेरे साथ हूँ। अर रही बात तेरे बेटे की, तो वो मेरे पर छोड़ दे, मैं आप राजी कर लूँगी उन्हें। ठीक सै बेटी, तेरे तै यही उम्मीद थी मन्ने। कोई ना, घणी तू ही मेरी उम्मीद पर खरी उतरेगी, और इस तै तो मन्ने आस लगा ना रखी। बीमार हो जाएगी न्यू, दो घड़ी आराम कर लिया कर, रोई जा जब तक तन्ने या खबर सुनी सै। पहले जेठ जी कारण, अर इब न्यू। संभाल अपना आप। बस, इन आँख्यां के आंसू तो जिब्बे रुकेंगे, जिब इस घर में बालक की गूंज सुनेगी। तो रोवे ना, तन्ने जो ठीक लागे इस घर खातर तू वो कर, थारे बेटे ने मैं समझा दूंगी। ठीक सै, जा आराम कर ले। ठीक है बेटा। बात तो ठीक है माँ, कुछ दिन खातर तो छाती मुक्का मारना ही पड़ेगा, और कोई राह भी कोना। मौसम खराब होने का कारण जर गया हो, संभाला कोनी गेल तै, चाहे आग लाग जाओ चीज का। किसका आग लाग गई? नू बेरा अक मौसम इसा है, इसमें दो टपका तेल का कोनी गेरा जाऊं। दो दिन हो गए माँ, ताई पारी और कह रहा काट के लिया है, ये मोटर बदलवानी हाँ तो पड़ेगी। दिखा कोनी, देख कुकर जाम हो रहा है, फिरण भी कोनी लाग रहा है। ये ना छोड़ो, तम उर ना हो। घालियो इसने। अरे बाहर घालनी के? कित्ते कोन घालनी, बैठ। अरे क्यों पैंदान बैठा? पहले ना सो रहा ढूंढ का, के चाहवे? अरे किम्मे आट कोनी, सिराणे बैठ जा तू। किम्मे ना हुंदा, संस्कार संस्कार होया करे माणस लुगाई के। मैं नू कहूं थी, माँ घणी परेशान हो रही है। माँ तै बाध परेशान तो तू दिखे मने। मैं तो फिर भी वाए बात है, इस उम्र में भी तो कोडे दुख झेल भी जावां, इतनी हिम्मत हो है। जेठ जी मरे पाछे, अर इब या बालक आली खबर सुने पाछे, माँ तो दिन रात रोवे, ना टेम पर रोटी खाती। नू रही तो क्या दिन जीवेगी? अरे माँ की रोटी तो जिब्बे छूट गई थी, जिब बड्डा भाई गुजर गया था। राम बरगा भाई था मेरा। देखो, जो हो लिया उसने तो आपां बदल ना सकते, ना मैं, ना ताम अर ना माँ। पर इब जो बदल सकां हाँ, उस पर ध्यान देना चाहिए। माँ जिक्रा कर रही थी, जो तेरी बडली भाभी है ना, देख, इसका भी कोई सहारा कोनी आई। माने, पीहर जागी तो भी विधवा ए कुहावेगी। कुण किसका हो, आज का टाइम भाभी भाई सब बदल जाए। हम नू सोच रहे थे, इसने घर की घर में राख ल्यां, इसने सहारा हो जाएगा और अपना घर खुल जाएगा। किसी बात करण लाग रही तू? तन्ने नू बेरा इसे का कारण तो अपने भी उल्टे लाग गए। हाँ, इस तै बोल लो, मानू हूँ कि इसकी कुंडली में किमे तो दोष है, पर औलाद आला दोष हो, या जरूरी थोड़ी है। अर मन्ने नू बता, जे इसके सहारे अपना घर खुले है, अरे इसके कारण और अनहोनी हुई, हर कोई बढ़िया चीज हो, तो फिर में दिक्कत के है? वो भी भुगतनी तो या जिंदगी भर सै, नू भी तो देख ले। इब कोई दूसरी ले आवांगे, मेरे होंदा हस्ती कोई क्यों आओगी घर में? ना, ना, दूसरी कोई कोनी। फिर समझ, तू समझदारी तै काम ले। और मैं ना चाहती, देख, माँ दुखी हो, मैं दुख झेल सकूँ, पर उसका रोना ना देखा जाता मेरे पे। और उस खातर चाहे मन्ने आदमी बांटना पड़ो फिर। तो इब नू बता, तू कहना के चाह, साफ साफ बता दे मन्ने। माँ नू कहवै थी कि पल्ला उड़वा दें इसने थारा। पल्ला उड़वा दें? तन्ने देख, तन्ने मेरी कसम सै। अर तू अपनी माँ ने जिंदा देखणा चाहवै ना, देख, ना मत ना करिए, हाथ जुड़ा ले, देख। यार मैं, तू रहंदी होंदी हांसदी, मैं यो मैं के मरगी, या ए तो बात सै ना। राखणी तो या ऊँ भी सै, कम तै कम थारा नाम दे देंगे, तड़के नाम ना तो चाल जाएगी। मान जा देख, किमे नहीं होंदा। ठीक सै, जो तन्ने सही लागे उस पर। इतना तो भरोसा होगा, जो करूंगी ठीक ए करूंगी इस घर खातर। हाँ, या तो है। अपना आपा समझाणा होया करै स्याणा, किमे बात कोनी, भगवान ने यो दुख दे राख्या था, तो आपां ने झेलना पड़ेगा कुकरे ने कुकर। ठीक सै? ठीक सै, और बता। मैं माँ ने बता आऊँ, राजी हो जाएगी सुन के। घणी चिंता में थी कि तू मानेगा कि ना मानेगा। माँ की सेवा पाणी कर दिया कर, इब मैं कती हालगी। देखा है मैंने, जब है तो। टेंशन करे वा रात दिन। कोई नहीं, ये नट बोल्ट है ना, ये सारे बदलवाने पड़ेंगे, उस मिस्त्री ने लिया। अरे, इब कर दूँ मैं मिस्त्री ने, तू देखदी जा इनने, ठीक है? अच्छा, कर दे फिर। अरे, हथेली भी लगवाइए, बिजली ना हो ना, जब हाथ तो काट लिया ससुर ने। इब खोल दूँ मैं इसने, तू देखदी जा। बड़ी तंग कर राखे हैं। रजनी, ठीक हो गया, आड़े पागी। कान खोल के सुन ले एक बात, तड़के कराऊंगी लत्ता उढ़ाण की रस्म। लत्ता उढ़ाण की रस्म? हाँ, तन्ने बेरा ना छबलू, इसकी तो भगवान ने कोख बांध राखी है। के बेरा भगवान ने बांध राखी, किसने बांध राखी है, क्यों माँ कोनी बन पावे? मन्ने चाहिए इस घर का वारिस, इस तै नहीं तो तेरे तै। अर ना नहीं होनी चाहिए तेरे मुंह तै। अर ऊँ भी रजनी देख, विधवा होए पाछे, न्यू तो है कोनी तू पीहर में जाके बैठ जाएगी, हैं? किसकी पार पड़ी है? लुगाई का अर जमीन का हिमाती होना बहुत जरूरी होया करे। अर ठीक सै, घर के घर में तन्ने सहारा मिलेगा, नाम मिल जाएगा, जिंदगी कट जाएगी बालक अर धणी के सहारे, और के चाहिए तन्ने? माँ। हाँ। यो फैसला लेण तै पहले एक बार मेरे तै तो पूछ लेंदे। क्यों? तू इस घर की सीएम सै, बड़ी मैं हूँ, तो मन्ने लेणे फैसले, के गलत अर के ठीक सै। हम कोई बुरा चाहवांगे? हम के तन्ने बेचां बावली? नाम ना तो दिवावां हां, नू बता ने, तेरे तै पूछण किमे गलत करां? अर बालक के कारण कदर होया करे लुगाई की, ना इस घर में के कदर सै फिर? कड़ जागी रे अर्थ बिना। माँ, नू तो बता दो, किसका लत्ता उढ़ाओ हो मन्ने? और तन्ने होटै भी कुण का? कुलदीप का लत्ता उढ़ाऊं सूं। कुलदीप का? हाँ। माँ, मेरे पर ना हो यो इतना बड़ा पाप। पाप? मेरा बेटे समान सै वो। हाय! सालू। बेटा आली तो मैं बैठी हुई जामण आली। घणी बोलण लागी किमे। एक बात बता, रतन ने तो भागण राजी होना चाहिए, तेरे भाग खुले हैं। दूसरा कौन ओट लेगा विधवा ने? आग लगा छाती में पत्थर हमने धरवाया है। ठीक सै, आपां मन्ने मारा है। यो क्या न बेरा इसने? तो मन्ने कौन सा कही तू आपां मार? रे तन्ने शर्म आनी चाहिए। तेरा धणी। शर्म तो तन्ने आनी चाहिए। पहली बात तो तू धणी खा क्या बोली? ये बाहर यारा ने खिलाओगी तू। बेटी, बेटा, शर्म भी इसने आनी चाहिए। हाय माँ, देख। हैं? ए बेशरम लुगाई, शर्म सै कोनी, एक सारी बेच खाई। शर्म वाली धणी का गेल मर जाया करती, इसकी लड़ाई ऐसी ना करती बैठी बैठी। एक तो तन्ने धणी देण लाग रही है, और ऊपर तै बोले तू शर्म कर ले, या ही शर्म कर लेगी। समझती हो तो ढंग से। समझा दूंगी बेटी। वरना औलाद चाहिए सै। बेरा के कही है, बेरा के कही है, कान खोल के सुन ले, चाहिए तो चाहिए, और कल तैयार हो जाइए। सुन गई? फालतू नहीं सुनने मिले मन्ने। डोंडरे खिंडाण में तो एक नंबर की है। बेरा नहीं ये सीखे कि छोरा मरे पीछे नए नए काम करने। इसने तो बाहर तैयार ल्या दो, वो ले लेगी। कितना तैयार कोनी चाहिए मैंने। चुप हो जा। मेरी बात भी सुन लिया करो, मैं भी इंसान हूँ। फिर बोलेगी, मैं न्यू कहूँ सूं थप्पड़ां तै काम चाल जा। इसने यार कोनी चाहिए, इन्ने गुंडागर्दी चाहिए है, और वो बाहर होण कोनी दूं मैं। माँ। हो रही सै माँ, बाहर निकल ले। माँ, छोड़ दे ना, माँ। चप्पल बाहर ले ये। माँ, माँ, छोड़ दे। माँ, माँ, मेरी बात मान ले, यो ठीक कोनी है। माँ, मेरे समझने की कोशिश कर। देख ले। माँ। कितना बवंडर खिंडा रही है। माँ, माँ। ये हो रहा है, क्यों भा खा रही सै इतने? हैं? इतना की लुगाई कोना तू, जितना तेरा देण लाग रही। हाँ। छोरा। सालू, न्यू शर्म कर। ये मांग भर दियो, अरे कर दो रसम भगवान। देवर। बस सुनी तो न्यू थी, बोला रोंदा जा अर मरे की खबर ल्यावे। ना। के बात है? गलत सै माँ यो। गलत कोनी, ठीक सै यो। इसने दे दे, डींगर उड़ा देगा। डींगर उड़ावेगा। ना। हाँ, पकड़ सारे ने। माँ, मन्ने माफ कर दो, मैंने जो भी गलती करी। माँ। न्यू, ये हो रहा है, मैं मारूंगी थपेड़ की खींच के ने। ले, मांग ले और कर दे रसम। नहीं देवर, देवर, तू तो समझने की कोशिश कर। तेरी भाभी लागू हूँ मैं। मन्ने कदे भी कोन सोचा कि तू मेरे गैल इस तरह की हरकत करेगा। बख्श दे मन्ने, मेरे घरां जाण दो। अगर मैं तमने यहाँ नहीं सुहांदी ना, तो मैं अपने घर ने चली जाऊंगी, तमने ना सहन दूं, लेकिन मन्ने छोड़ दो। अगर तन्ने कोए घर ही ले जाणी और ना, तो इब ना कदे के ले जाओ और उरे कोनी पड़ी रहो और। ना देवर। के करण लाग रहा है यो? हैं? के करण लाग रहा है यो? शर्म आवे है तन्ने? बाबू। के नाटक चल रहा है यो? के करण ना के करे था? काम था वो करे था, करण क्यों ना दिया? सही रोक दिया मन्ने। अर मैं गरीब आदमी हूँ, मैं चुप रहा तो मेरी चुप्पी का तन्ने यो नाजायज फायदा ठाया। यो करेगी तू मेरी छोरी की गेल्या? चुप है, अर नंगा भूखा, तेरा जै इतनी लिहाज होंदी तो जिद्दे ना ले जांदा। इसने 3 साल हो गया पड़ी ने, जिद ना दिखी तन्ने तेरी तो जब रिश्ता करया था, जब कित जा रही थी, तेरी माथे मां की फूट रही थी, तन्ने बेरा कोना था मेरा के ब्योंत सै? अर मेरी छोरी में कमी के है? संस्कार कोना तो बता, काम ना करती हो तो बता, तेरी बात ना मानती हो तो बता। एक तो हल्का बोल ले, फालतू इतना बोलने की जरूरत कोनी। नू देख ले घर में किस में खड़्या है और किस तै बात करण लग रहा है। घर बेशक थारा हो, छोरी म्हारी सै, अर हम बोल सकां, अपणी छोरी का हक में नहीं बोलां तो और किसका हक में बोलांगे? तो भाई एक बात बता, जब तेरी छोरी विधवा हो ली, तो चुन्नी पल्ला तो उढ़ाया ए करें, और के करांगे हम, और विधवा ने क्यूकर राखां? बे, एक तेरी बात ठीक है बेबे, विधवा ने पल्ला क्यूकर राखे, लेकिन यो किसका पति है? किसका ब्याह रखी तू? जब मेरी मर्जी थी। मर्जी थी? अरे इब के करण लाग रहा था यो? इबे भी तन्ने तो कम से कम सोचनी चाहिए थी। अरे इबे भी इसे की मर्जी है, इसकी मर्जी बिना पत्ता भी कोनी हाले। इसकी के मर्जी है? ना इसकी मर्जी चाले, ना तेरी मर्जी चाले। काम होगा अपने हिसाब से होगा। कौन से कानून में लिख रखा है भारतीय संविधान में, एक घरआली के जीते जी मर्द माणस के दूसरी लुगाई ले आवैगी? ओ भाई, चाचा तो है ना, वाए बात सै, नू तो विधवा छोरी होए पछे शर्म आया करे बाबू ने, पर यो कानून पढ़ावे। एक बात बता तू, घर की इज्जत जै घर में डवे है, तो के गलत सै रे? हैं? इब कोई दूसरा क्यूकर ब्याह लेगा? कुणसा है, जब तेरा तू ब्याह राखी इसका, तो इसने क्यूकर राख म्हारे बड्डे बुड्ढे नू ही फैसला करते आए, जै एक सै तो दोनों रहना पड़ेगा। राख सके है भाई, क्यों नहीं राख सकते? अरे। क्योंकि लालच सै इनका, इन्होंने मेरा वो कोनी कि मैं उरे खुश रहूंगी या दुखी। इन्होंने एक पोता चाहिए जो कि या कोनी दे सकती। अरे ये मेरे पै तै लेने की कोशिश करे है। सिर्फ एक पोते के लोभ में, पोते के लोभ में तन्ने यो काम करया है। मेरी छोरी कोई बालक जामण की मशीन सै? अर तेरी इस बहू के भी तो कोना होती औलाद है। क्यों? या ठाडे खानदान की है, या बोदे खानदान की है, जाता या तन्ने पायां तले दे ली। क्या मतलब सै इस बात का? के बात? कमी तो इसमें भी सै। अर जो यो लत्ता उढ़ाण तै, जो दोनों बालकां की जिंदगी सुधरे तो इसमें गलत के सै? कोई गलत कोनी। ना, ना मौसी, गलत क्यों था? बहुत अच्छा काम करण लाग रहे सो तामी। थारी नजर में किमे गलत सै, म्हारी नजर में सब किमे गलत सै मौसी। भाई, छोड़ दे ना, किन तै समझाण लाग रहा है तू? इनके पल्ले कोनी पड़े। यो, जद इसका भाई जिया करदा नी, इसका भाभी भाभी कहंदे मुंह कोनी सूख्या करदा। अर आज ये मेरी मांग भरण चाले है। कुलदीप, इन्ने तो शर्म कोनी आई? कम तै कम थोड़ी बहुत तू तो सोच सके था। अक के कदम ठाणा ला रहा तू, के नहीं सै? मौसा। जुणसी माँ बेटी ने कह दी, उसे माँ होगी तेरी। क्यां तै डट जा माँ? मौसा, देखो सीधी बात या सै। एक कमी म्हारे में रह रही कि म्हारा औलाद कोना हो कदे भी। दूसरा ब्याह तो इनका हमने भी करवाना पड़ेगा। थारी छोरी विधवा है, हाँ जै या राजी हो तो करवा दो यो ब्याह। यो फैसला म्हारा घर खुल जाएगा। बिल्कुल भी हरगिज नहीं हमने। चाचा, मेरी बात सुन, कोई जरूरत कोनी रजनी आड़े रहने की। चल, हमारे ना म्हारे सेती चल। और बात ये तीसरे तेली क्यां तै बोले हैं? चाचा। बोला हाँ। बात सुन ले। छोरी, हम छोरी लेके जावांगा। चाचा, ये तो होया करे कुणबा आले तो बोलण के। और बिगाड़न के हो सै। आगे ब्याह होगे, कर्जा लाओगे, अर इसकी बात की हम गारंटी ल्यां, बैठे खाओगे उम्र भर। बात सुन चाचा, भाण मेरी भी सै, कोई दिक्कत कोनी, अरे बेटा, चिंता ना करिए तू। बेटा, मैं सारी बातां ने समझूं, सारी बातां जाणू हूँ। ये अपना आखिरी दाव लाण की सोचे है, ये न्यू सोचे है, अगर लपोसे लाए तो देखा बात आड़े बन भी जा, लेकिन मैं इन्हें वो सबक सिखाऊंगा, इन्हें जो मेरी छोरी ती संताप दिया है, पहले उठती बैठती के मारा करते, इब अपने स्वार्थ में इस औलाद चाहवै है ये, उस स्वार्थ की सिद्धि में इब अपने छोरे के इसने दूसरी ले चाहवै सै। तेरी तो मैं वा सजा करवाऊंगा और गेल तेरी। सजा के कर दिया इसा हमने? और तू के देखे है? बताओ ना। तन्ने भी गेल लपेटे में लूंगा, तू तो पढ़ा लिखा है, या तो अनपढ़ सै, तन्ने तो ज्ञान था। ना तो ले ले, ठीक सै। ज्ञान के करेगा जी इसमें, म्हारे घर में मेरी माँ की चाल है। तेरी माँ की जब चाले है, जब तेरे सर पर बाप का साया कोन्या, मर्द माणस हो ना, और तो इस घर में यो दिन देखना नहीं पड़े। ओहो, आज से बस तो मेरे बेटी की कदर होए। एक बात और चाचा कुलदीप है, बाळक कोनी रह रह्या तू, जो तेरी माँ की चालण लाग रही है। समझदार हो रह्या है, ब्याह था हो रह्या, बाळक हो रह्या है तू। अरे किसने समझावै है तू? हैं? माणस है तो समझ जा। खड़ी। माणस तो कोनी हो। खड़ी ना दिखै ना पड़ी ना दिखै। चल बेटी, कोनी रहणा नरक में तड़के। सोच ले एक बार। हाँ, हमने सोच रखा है। आज बेबे। चल, बैठ, बैठ। सुनोगे? अरे तन्ने बेरा पटेगा। माँ, माँ रोक ले तू इनने। जितना रुपया लगेगा ना मैं दूंगी माँ। माँ मैं इनका सब कहेगी है ना मौज कर दूंगी। माँ मेरा बांझ होण का दाग धुल जागा, तू रोक ले ले। सुमन, कौन मौसम था? बस, हमने कुछ नहीं चाहिए थारा। मैं गरीब सूं, लेकिन बेगैरत नहीं हूँ। मन्ने अपनी छोरी ब्याही थी, बेची नहीं थी। अरे इस घर में तो मैं मूल भी कोना छोड़ूं, किते इसी जगह ब्याहूंगा, जड़े मेरी छोरी की जरूरत हो, जड़े मेरी छोरी का मान हो, सम्मान हो, आदर हो, उस जगह ब्याहूंगा। अरे आड़े तो मैं मूल नहीं रखूं। आगी बात ध्यान में? आजा चाचा, चलांगे। हाँ, चल। बेटी रजनी, तन्ने बहुत खुश रखूंगी, जमा पलकां में बिठा के रखूंगी बेटी, ना जावे। मन्ने तू ए देश में बेटी, इस घर का वारिस। माँ, इस लालच ने ना अपने धोरै राख, जे तू चाहंदी ना। बेटी, पैरां में लत्ता धरवा, तेरे हाथ में इज्जत है इस घर की। इब भी माँ अपने स्वार्थ वास्ते नीचे झुकण लाग रही है। इब भी तन्ने मेरे वास्ते कोई प्रेम, कोई ममता कोनी। ना बेटी, है बेटी। मौसी, बस। हमने जो फैसला ले लिया ना, वो ले लिया। अरे मेरी बात सुनो बे। भाई, तन्ने तो या चीज सोचनी चाहिए थी माँ। तेरा बेटा गया ना, तो मेरा भी पति गया। मांग मेरी भी सूनी होई है। मन्ने थारे सहारे की जरूरत थी, लेकिन थमने क्या करा? इस घर में मेरी बिराण माटी कर दी। क्यों कोनी गई मैं अपने बाबू के? इस करके नहीं कि वो गरीब सै, उके पीसे का टोटा है, सिर्फ इस करके कोनी गई कि उसने नीचे देखना पड़ेगा। लोग नू कहेंगे विधवा छोरी घर में बैठ गई आके। लेकिन थमने क्या सोचा कि ना, इसके घर में पैसा नहीं, धन नहीं, दौलत नहीं, इसने दबा के रखो। अगर तू चाहती अपनी बेटी बना के रखती, लेकिन तन्ने तो बहू भी कोनी समझा। छोड़ दे माँ मन्ने। बेटा। चल चाचा, चल बेटी। रजनी। बस। रजनी, एक बार। इतना ही रिश्ता था थारी गेल्या म्हारा।